ब्रेकिंग न्यूज़ अवां असां शेयर करे रहिया आहियूं मटियारी मां एस एस पी सैद अली असगर शाह जी हिदायतुनि ते पुलिस कारवाई जंहिंमें वीह लीटर शराब हथ कयो वियो आहे मुनशियात फरोशन जे ख़िलाफ़ु सी आई पुलिस कारवाई कई आहे मुनशियात फरोश फैसल गेलो खे वीह लीटर शराब समेत गिरफ़्तार कयो वियो आहे मुनशियात फरोश फैसल गिलो जे मथां सरकार जी मुदइयत में केस दाख़िल कयो वियो अहम ख़बरनाज़ी नवां खे ॾियूं पिया मटिआरी मां जिथे एस एस पी सैद अली असगर शाह जी हिदायतुनि ते पुलिस कारवाई कई आहे वीह लीटर शराबु के वियो मुनाद फरोशन जे ख़िलाफ़ु सी आई ए पुलिस कारवाई कई आहे मुनशाद फरोशन फैसल गिलो खे वीह लीटर शराब समेत गिरफ़्तार कयो मुनशाद फरोश फैसल गेलो जे मथां सरकार जी मुदइयत में केस दाख़िल कयो के